भाई पिताजी गनरफ सैन। हो भाई विक्रमादित्य है, ज्यारे घर में अणावती बैन। अरे ज्यां दिन जलमे राजा भरतरी रे राजा, ए भरतरी रे राजा, भरतरी वो। हे नगर उज्जैनी रे माय। अरे ज्यां दिन जलमे राजा भरतरी ओ राजा, भरतरी रे राजा, भरतरी वो। ए नगर उज्जैनी रे भरतरी वो, ए कर्मा में लिखिया जो। हे अमर हो जा राजा, ओ भरतरी रे राजा, भरतरी वो। पृथ्वी तणा रे पुआर, ओ पुआरों तणी राजा, ओ पृथ्वी रे, ओ। बोलिए भगत और भगवान की। जय हो। इंद्र की कृपा भई। अरे। पिता गनरप सैन। हाँ। भाई विक्रमादित्य ज्यारे घर मैणावती बैन। बैन। ज्यां दिन जलमे राजा भरतरी नगर उज्जैनी रे माय। अरे। ब्रह्मा बांचे वेद ने अर मुनिजन देखे संजोग। आज। नाम निकले ईरो भरतरी पण कर्मा में लिख लियो जोग। जोग। अब महाराज, जिकी टेम रे माने राजा भरतरी रो जलम हुए उज्जैन नगरी में। हाँ। उण टेम रे माने बेलापुर देखाया करता। हाँ। आजकल तो बेलापुर देखो ही कोनी कठी हेरों में तो। वाह। क्या मन में जचे जो कोई नाम धरावे। हाँ। प्यालियो, सकोरियो, टकोरियो, भगोरियो। जचे जको नाम धरा ले। हाँ। क्या कोई दो भाइयां रे बरीत होती। हाँ। बडोड़ो भाई बरीत रो काम करतो और छोटोड़ो खेती खड़ रो काम करतो। अरे। ऊँट गाडो जोड़ खेत जावणो और माथेड़ो करणो दिन भर। हाँ। एक दिन बडोड़ो भाई कहे, हूँ फलाणे फलाणे रे जान में जाऊँ हूँ। हाँ। और तू फलाणे आदमी रे ढाणी रे माने। हाँ। बठे रे एक टाबरियो जलमियोड़ो है। बी टाबरिये रो नाम कराई है। हाँ। कहो भाईड़ा मारे कदी काम ही पड़ियोड़ो कोनी, तैं कणी मेली कोनी, नाम कढावणे, छोरी परणावणे। हूँ तो मारो नाम ही भूलोड़ो बैठो हूँ। तो के कईं कोनी, कोई खास बात कोनी रे। हाँ। ओ टीपणो ले जी। मने के विधि बता। हाँ। के आंगणे में होम कर ली। हाँ। और होम कर परो और ओ टीपणो गोळ कर परो कान में तने उकले ज्यां फूंक दे परी, नाव धरा दी। कान मान कुर, तू चेलो हूँ गुर। हेमलो, पेमलो, खेमलो, नेमलो, ए नाम 84 रा नंबर है भाई। हाँ। थने खाली 84 रा नंबर बतावणा और सूरज री पूजा करा दी। अरे। ये तो काम तो कर दे, के कर दे? कर दो। अब बडोड़ो भाई तो गयो ऊपर बरात में, ये है। छोटोड़ो गयो गाडो जोड़ दे भाई ढाणी में। वाह। जार कहो, ले भाई। हाँ। टाबरी जलमी थारे? के हाँ बाप जी, महाराज ठीक आ गया, नाव धरा दो। हाँ। के नाव कांरो, पूजा करावणी रे कोरा भी मने। हाँ। अब महाराज आंगणे में बताई थी विधि ज्यां होम कर लियो। हाँ। टाबर री माँ ने बेसाण दी। अब नाव धरावण आली, फूंक देवण आली टेम आई नी, जिक घड़ी याद आई के भाई ने पूछ्यो कोनी के फूंक टाबर रे देणी, टाबर री माँ रे। माँ रे। पण आपां रे उकले ज्यां ई, बी के तने उकले ज्यां ई नाव बोल दे। हाँ। अब टाबर री माँ रे कान में फूंक दे के आगी। टीपणो लगा कान में और बा काठी काठी होए, के गूंटो थोड़ो किनारे करो। अगरो, अगरो, बामण ऊंक जाओ। अगरो। अब गूंटे रे मोकरी टीपणो दे। हाँ। और फूंक दे कान में, नाव जचे जका बोल दिया। अरे। बी लुगाई के मोटियार ने। हाँ। के इयों रो भाई आया, हाँ। जिका तीन चार टाबरां नाव धराया, जिको तो फूंक टाबर रे कान में दीनी, नाव टाबर रे बोलिया। ये महाराज तो म्हारे कान में फूंक दीनी है, मन्ने नाव बताया। ए बियारा गुरु है। कहो म्हारे टाबर रे तो कान में फूंक ही को दीनी ना, ये टाबर नाव बताया। हाँ। अब कहो जणे महाराज ने बुलाओ। हाँ। हेलो करियो, महाराज आओ। हाँ ना आओ। महाराज जाणी हीख दे। मन में रही। तिल काट रे भाई, कईं कईं तो दे ही। नाम फूटा घणा धरा तो हीख दे ही। महाराज, हाँ। के हाँ। म्हारे थारो भाई तीन चार टींगरों रो नाव धरे, जको टाबर रे कान में फूंक दीनी, टाबर ने नाव बताया। हाँ। थो बेटी बाबू म्हारे टाबर रे माँ रे फूंक दीनी कान में, जण पछे टाबर रे नुगरो ही रह गयो। जय हो। महाराज जाणी चूक तो गया। हाँ। कहो इयां है। हाँ। म्हारे भाई भाई हम दो। दो। अब बरीत पहली भाई बडोड़ा काम करता बरीत रो। हाँ। अब भाई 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 में बरीत बांट ली। अरे। नारा हो गया। हाँ, अलग अलग। बडोड़ो भाई गाँव वाली बरीत ले ली, मन्ने दे दी ढाणिया वाली। ढाणिया वाली। हूँ ई ढाणिया रे माने हमें कणे पहुंचूं मोड़ो बेगो। हाँ। अरे टाबर जको होता रही। ये है 12 महीना, 12 महीना। अब थारे टाबर री माँ रे कान में फूंक दे दी, मन्ने बुलावणे री जरूरत कोरा के थारे मन में जचो जको नाव धरा ले। टाबर रा नाम धरा धरा ये आई है दे। अरे। धरावणे जरूरत ही कोनी। टाबर री माँ रे काना में फूंक दीवड़ी है, कोई डरने री जरूरत कोनी। हमें प्यारियो, सकोरियो, टकोरियो, भगोलियो, जचे जका धराई। हाँ। तो भक्तों, मैं सुधी रखने कर दियो, हमें नाम धरावड़ा आई। देख लो। अब नाम धरावे घणा तो इंटी, बिट्टी, बंटी, चिंटी, ए कोई नाम है? कुत्तियों रा नाम है। बंटी, फंटी, चंटी, मंटी। काके रो नाम तो भोमराज, भतीजे रो नाम मंटी। वाह, क्या बात है। जय हो। ए नाम है नी जिका बठे बांग्लादेश में कुत्तियों रा धरावे। वाह। आपां मारवाड़ में अठे लिया है कुत्तियों रा नाम। हाँ। एड़ो नाम ना धरो ना भाइयों, कोई रामचंद्र जी, हाँ। किशन जी, हनुमान जी, एड़ा नाम धरो जको बलदेव जी। ज्यादा पढ़ लिया, ज्यादा पढ़ लिया आजकल नाम ही धरो। अरे, बीएड कर ली। हाँ। बीएड करे नी जिते 35 वर्ष आ जाओ, पछे के छोरे ने छोरी धरो, म्हारो बाप देख। प्लास्टिक चुगो, ठेठा माथे काका आगला उड़ो। छोरियां बड़े कटे मन में रही। तो वी जगह पंडित जी महाराज माथो हलावे, टीपणो देखे। अरे। दासी जार माँ कहो महाराज बोले कोन। हाँ। कहो महाराज ने पूछ। हाँ। कहो है जिकी ई टीपणो बताई जे कहणो पड़ी थाने। पड़ी। पंडित जी महाराज कांई केवे? कांई केवे? अरे कागज होवे तो मैया बांच लूं ए मैया, ओ बांच लूं ए माँ, बांच लूं बो। बोले भगत और भगवान की जय हो। कहो मां, कागद हुए तो बात बता दूं। हाँ। करम पढ़ियो ना जा, इरी करम री रेख है जिकी शास्त्र बता रही है। वाह। मैं को बताऊं। हाँ। कर्मा में नांव तो भरतरी निकली। अरे। और इरे तो कर्म में जोग ईज है मां लिखोड़ो। हाँ। मां कहो महाराज। हाँ। मोरों री दखणा देऊं। जय हो, कंचन री झोली भरा दूं। हाँ। अर कोई एक दिन फेरी फिरणो लालो सूरजी। वेद शास्त्र री घीस मोस है जिकी ठाऊं निकले कोनी। हाँ। देवता ही घीस मोस काढे है। जय हो। शरीर री वेदन मिटावे। हाँ। देवता घीस मोस काढे तो महाराज थे टीपणे री घीस मोस को काढ सको नी। हाँ, वो तो नहीं तो ले को सको नी ने। पंडित जी महाराज के मां, ओ टीपणो है नी जिको ऊंचो नीचो इतो ही ले सको। हाँ। के फोरियो फुरे। फुरे। क्यों? बी जागा। हाँ। गुरु पूछ्यो चेले ने। कहो, पान सड़े, हाँ। घोड़ा अड़े। वाह। पान सड़े घोड़ा अड़े, हाँ। दीनी सूखी जा। हाँ। राणी धीजे रंग महल में, को चेला किण भा। अरे। चेले कहो, लीला पत्ता है नी जिका तोड़ मोठ भेळा कर दो, बे कंदीज जी ही सड़। हाँ। नैणा फोरियां बिना। हाँ। बीजलो नैणो कंदीज। हाँ। पान सड़े, हाँ। फोरियां बिने हाड़ी। हाँ। फोर दो बिने जको हूक जी। अरे। पान सड़े घोड़ा अड़े, हाँ। बिना फेरियां घोड़ो है जको उबे ने कचरो नाख बोकरो, दाणो दे बोकरो, बो फेरियां बिने अड़ी। अड़ी, बेगर गाल। पान सड़े घोड़ा अड़े। हाँ। बिना फेरियां गुरुजी घोड़ो अड़ी। हाँ। पाछो रखी। हाँ। मरियो आगे को दौड़े। फेरियो होय नी, चक्री चढ़ायोड़ो। हाँ। वो घोड़ो अड़े को। पान सड़े घोड़ा अड़े। हाँ। दीनी सूखी जा। वाह। अमल उगो बिने चाहे बिजोड़ी कित्ती हुए, बीरे अमलदार रे तो उगो बिने हळ जोड़ीजे को। अमल नहीं उगे जी तो हमने बीज ही को दिखे नहीं हो। दीनी सूखी जाए, राणी धीजे रंग महल में। आज कहो महल में छाजो कोनी, बारले बड़ा जुगत जोवे नी के बरखा कित्ती के। जणे धीजे। आज आगे छाजो हुए नी तो भीजे कोनी। अरे! राणी धीजे रंग महल में, को चेला किण भाव, के गुरुजी छाजे बिना भीजे। हाँ। तो भाइयों, गुरु चेले रो प्रश्न होतो। अरे! और चेले उत्तर दियो और गुरुजी पूछ लियो। आज बी जागा महाराज कह दियो, हाँ, फोरियो टीपणे री शास्त्र री बात है, फुरजी। फुरजी। कहो, लाख मोरों रो, कम से कम 500 मोरों देऊं गुरुजी। हाँ, हाँ। अठे राजा रो राजपाट है, दो जगह रो राज है, कमी कांई? हाँ। मां कांई केवे? कांई केवे? अरे बाबू जोशी जी थारे बेद ने रे जोशी, बेद ने रे जोशी, बेद ने बो। अरे बाळू थारा वेद पुराण। ई राजपाट में फोरो नहीं नी, हाँ। तो धक्का ही मिल सके। अरे। कोई भरोसो कोनी। हाँ। बाळूं थारा जोशी जी वेद ने, बाळूं थारा वेद पुराण। पुराण, एक आ गई। हाँ, कंचन देवती दिखणा। हाँ, हाँ, हाँ। लाख मोरों दे देती। हाँ। कंचन देवती दिखणा, हाँ। नाम कोई दूसरो फोरा। अरे। भरतरी, नाम जरूरी है कांई कढावणो थोरे? माथो हिलाओ, 5 किलो रो बाट हिलावे जा, नाम दूसरो दो नी। नाम दूसरो फोरा। अरे। नगर उजीणी रो बैठणो, दूजो आपू गढ़ राज। राज। पुआरां तणी पृथ्वी, पृथ्वी तणा पुआर। आहो। अमर हो जा राजा भरतरी, जब तक रहे धरतरी तो नाम ना मिटे गोपीचंद और भरतरी। हाँ, अठे बहनो है बैठ। आहो। उण जागा पंडित जी महाराज कहे, माँ, हाँ। नाम तो दूसरो फोरा को सकां नी। जय हो। क्या शास्त्र री बात है, हाँ। टीपणो कहे जिकी मने कहणी है। हाँ। पण एक बात है, हाँ। कि और तीन चीज नहीं करेला। एक तो मृग री शिकार, हाँ। एक उत्तर दिशा में, हाँ, नहीं जाऊं। एक सुबर घोड़ी नहीं चढ़े। अरे। तीन बातों कर ली नी तो राजा रहेला कोनी। हाँ। कहो महाराज, हूँ शिकार जावण ई को दूं नी। आहो। और शिकार जाई जण सुबर घोड़ी चढ़ी। हाँ। उत्तर दिशा में जावण को दूं, जे जाए तो और दिशा में घणी। जय हो। कहो तीन बातों ना करनी ना और जोगी नहीं बणेला। हाँ। और तीनों बातों कर लिए तो और रहेला कोनी। यार जो कोई टाल ही नहीं सकेला। अब पंडित जी महाराज कांई नाम धरावे, हाँ। कांई बातों दिन जावे, कांई टाइम लागे देखो। ये जाणी जस, ये जाणी जस, ये जाणी जस। अरे ऊंचो घाला जोशी बैठणो रे दादा, ओ बैठणो रे जोशी रे बैठणो जी। अरे आसण डोली रे मां, हे कंचन कलश भराई के गो, आंगण चौक पुरा। जोशी दिया परमाय। हे नगर उजीणी रो, ओ बैठणो रे राजा बैठणो जी। अरे दूजो रे आबू रे गजरा। ए अमर हो जा राजा भरतरी रे। बोले भगत और भगवान की जय हो। ऊंचो घालाऊं जोशी बैठणो। हाँ। और आंगण देऊं निपाय। जय हो। कंचन कलश भराय के पछे मोतियों चौक पुराय। वाह। नाव निकलियो राजा भरतरी, जोशी दियो फरमाय। हाँ। नगर उजीणी रो बैठणो, दूजो आबूगढ़ राज। अरे, अरे। अरे पृथ्वी तणा पुआरों तणी है राजा पृथ्वी, पृथ्वी तणा पुआर। अरे। अमर हो जा राजा भरतरी, जब तक रहे धरतरी तो नाम ना मिटे गोपीचंद और राजा भरतरी। अरे तो भगतां, बी जागा नाव राजा भरतरी कढावे। वाह। और हरखां कूड़ां बधायां बंटी। ए खुशियां मनावे। अब पिता ने सराप। हाँ। पिता गंधर्व सेन। वाह। दिन भर तो घोड़ी री खोळी में रहता। हाँ। रात ने मिनख रो जमारो मिलतो। जय हो। इंद्र की कृपा भई, इंद्र रो सराप होतो। हाँ। इंद्र की कृपा भई, पिता गंधर्व सेन। सेन। भाई विक्रमादित्य, वीर विक्रमादित्य। वाह। जिका शनि ने ही कह दियो के ओ तो काळो कोजो है। हाँ। शनि रो कोप होयो जके में चौरंगो कर चौराहों माथे बगा। अरे। हाथ पग बढ़ा दी। केवो मोटो किसो? हाँ। केवो बापजी मान गयो। ए हे, शनि भगवान मोटा। मान गयो। अब म्हारी कठे समय के या समय। हाँ। हाथ पग पाछा आ गया, राजा री कंवरी हूँ ब्याह करा दियो। जय हो। राजपाट मिल गया, धन दौलत दे दियो। हाँ। केवो मोटो, शनि मोटो? के हाँ बापजी, मोटो मोटो हाथी रे होने। मोटो मोटो, ए जोड़िया हाथ, ए जोड़िया हाथ, मोटो मोटो मोटो। हमें कोजो कीने को कोनी। हाँ। वीर विक्रमादित्य तो, हाँ। कोई हगळा ने कुसरा देतो। हाँ, हाँ। अभिमान होतो वीर कने। हाँ। दो जगह रो राज। घमंड, घमंड। हाँ। बियों रो शनि भगवान घमंड पादरो करा दियो। अरे। भाई वीर विक्रमादित्य ज्यारे घर मैणावती बैन। बैन। ज्यां दिन जलमे राजा भरतरी। हाँ। अरे नगर उजीणी रे माय। जय हो। ब्रह्मा बांचे वेद ने, मुनिजन देखे संजोग। नाम निकलियो राजा भरतरी, कर्मा में लिख दियो जोग। जोग। तो वी जगह राजा भरतरी कांई बड़ो है, कांई केवे है। यही जाणी जे। तिल बढ़ता जौ बढ़्यो रे, बढ़त बढ़त बढ़ जाय। आपो संभाळे राजा भरतरी तो भया भर जोबन। तिल बढ़तो जौ बढ़्यो और बढ़त बढ़त बढ़ जाय। अरे। आपो संभाळे राजा भरतरी, भया भर जोबन मां। वाह। अब ब्याव करे है। हाँ। तो कांई राजा भरतरी पिंगला राणी लावे है। हाँ। और दो जगह रो राजपाट हो जका ने पछे हरेक टाबर देवण हमज्यो। पण नहीं, रावळा रे माने ऊंचे ठिकाणा। हाँ, हाँ। आजकल तो ठिकाणे री कोई एड्रेस री जरूरत ही कोनी। मोबाइल में फोन करियो और चाल भाई। जय हो। पण बे एड़ा राजा कोता नहीं भाई। Court marriage, court marriage. अब के ब्याव किया रे राजा भरतरी ओ राजा रे, भरतरी रे राजा भरतरी वो। हे लायो पिंगला नार, ओ जोड़ी दिए रे जुग रे मायने वो। एक कोई नहीं पायो राजा। पृथ्वी वो, पृथ्वी रे तणा रे हो जा राजा भरतरी रे। बोले भगत और भगवान की। जय हो। अब के तिल बढ़तो जौ बढ़्यो और बढ़त बढ़त बढ़ जाय। बढ़ जाय। आपो संभाले राजा भरतरी, भया भरत जोबन my. My. ब्याव कियो राजा भरतरी जद लायो सुगड़ पिंगला नार। ए हे। जोड़ी जिए जुग रे मोने कोनी पायो राजा जोड़ी रो पार। पार, पार। फुहारों तणी पृथ्वी, पृथ्वी तणा फुहार। अरे। अमर हो जा राजा भरतरी जब तक रे नाव। हाँ। राजा भरतरी। अरे। जब तक रहे धरतरी तो नाव ना मिटे गोपीचंद और राजा भरतरी। भरतरी। अब भक्तां, हाँ। राणी पिंगला लेर महल में आवे। हाँ। बी टेम रे माने दो जागा रो राज, आबूगढ़ रो और उज्जैन रो। वाह। राणी ने मैणावती कई भरतरी री माँ हमजावे के देख, हाँ। अगर जे ओ राजा तीन चीज कर लेला, हाँ। तो रेला कोनी, मैं तो इने रोक राखियो है। जित्ते ओ जवान हुयो जित्ते। हाँ, मायतां रो कहणो तो करे या नहीं करे, थारे केवड़ो आगो कटता है। बिल जरूर कठे ही जावे नी। जय हो। देख लो, कई केवे के ज्यादा छोरो बिगड़े भाईड़ा, काई करां? जणे तमार ने पूछे के काई इलाज करो, के गण गट्टा कर छोड़ दे, ऊबो मरी। शादी कर दो, शादी। गण गट्टा कर दे। अब पन्ना पर और छोड़े नी जणे बींदणी कोई लक्ष्मी तो बिरला रे लारे आवे। मन में रे। पराई कर सिकोतरी आवे। हाँ। अब बेटो काई पूछे के फलाणे रे आज महाराज रे जागण है, बठे हिताराम जी राय भैर जी होंकारा दे जकार हूँ जायूं जागण में। कार बात आयो, फोटो पड़ी है हिताराम जी, देख लो नी, पड़े मरो कने अठे। अब बींदणी के मो रसोई में बैठी यो अकुणी रो घूतरो बजावे। ओ क्या काढे, ओ क्या? और मोटे मोटे काढ आंखे के किड़किड़ी फाटे के बोल बोल हुए एक ना टिंगर दिनु के ओज को जी काम मत जावणो। टिंगर मने खाई तने। हाँ। अब के रोला रोला करना, हाथा जोड़ी है, डैणी और डोकड़ी हुण लई। बाद में दाब ले है। डैणी और डोकड़ी रजाई रे मो गूंटो काढ दिया, जोवे के घणा दिने बेग ने टिटका करते ने। हमें लाग्या है बेरी रे बिरग। के हू जा, हू जा, चुपचाप रोलो ना करना। के हमें केड़ो हुतो है, बोलो, बोलो। हमें किसे ही धूणे माथे भूज होवे, कणी इकट्ठे ही भूज होवे, कणी संतों रे भूज होवे। हमें खास कच्चे में उतरी है गाड़ी। तो भक्तां, हाँ। ब्याव करियो। अरे। राणी पिंगला ने कह्यो, देख। हाँ। एक तो उत्तर दिशा में शिकार ना जाण देना। हाँ, हाँ, नो एंट्री मत बण देना। एक सुपर घोड़ी ना चढ़ण देना। हाँ, हाँ। और एक सांभर मिर्ग ने नहीं मारे। एक मत बली जावरा, घोड़ी मत चढ़ी जाना। तो बी जागा बोई दिन। हाँ। शास्त्र में लिखोड़ी कुण टाल सके भायो। वाह। कर्मों रो जोग कुण काटे। हाँ। परा लफ्ज पहला बिना पीछे बिना शरीर। जो शास्त्र में वेद में लिखोड़ी है, वाह। कर्मों अनुसार ही सुख पा रिया है, हाँ। कर्मों अनुसार ही दुख पा रिया है, अरे। कर्मों अनुसार ही भगवान री परम भक्ति मिले है। कर्म अनुसार फल ले ले रे, मनमानी अपनी कर ले, तेरा घमंड सारा झड़ ले रे, अभिमानी बोल जो बोले रे, काया का पिंजरा डोले रे, एक सांस का पंछी बोले रे। अरे तो भाइयों, अभिमान ना करिया ना, कई ने भगवान री पूजा मिली, कई ने सेवा मिली है। हाँ। दिन है। अरे। बीरो भाग। वाह। जको परा लबज अच्छा करियोड़ा जने मन को पद बाई बड़े भगवान री सेवा। अरे, अरे। ए मेवा भले बार बार किसी जमारे में नहीं मिलेला रे। कोई खन का निकले तो प्रेम हूँ राम राम करिया, सटिये मत पड़िया ना। अरे, हाँ। तो बी जागा राजा भरतरी हाँ। शिकार रो मतो करे। अरे। राणी पिंगला काई केवे? काई केवे? काई केवे? काई केवे? काई केवे? राणी पिंगला कहे, देख राजा, अब समय बिगड़े। हाँ। और आज थे शिकार रो मतो करो। आदि जोत हुई बाप। हाँ। उण जागा राजा भरतरी कई शिकार रो विचार करे, कई राणी पिंगला मना करे, कई केवे। ये जाणजो। अरे राणी पिंगला बरज रही रे, मानो पिया मारी बात। ओ, सुबर घोड़ी पिया ना चढ़ो, उतर दिशा मत जा। सांभर मिरग ने ना मारनो, तीन बात रो कर ले नेम। तिरिया जात अकल री ओछी, राजा भरतरी करे अभिमान। राजा भरतरी के राणी, ये तीन बातां करूं तो काई होई? हाँ। के होई काई, और राजपाट हंपण वालो कोई रहे कोनी। जय हो। राजपाट रो काई होई? के राजपाट में कोई लादे कोनी, हंपण वालो को रे नी, राजपाट एड़ो जाए। ए तीन बात करो नी, थाने भगवा लेणा पड़ी, जोगी बीणो और माथो करा लो, ढोलक रो पिंडो हो जाए। प्लेटफार्म साफ। के मारे राजपाट रो नष्ट करने वालो कोई है ही कोनी, ना जलम्यो ना जलमे। जय हो। राजा भरतरी ने अभिमान होतो के राणी अब तो कर ही देखाऊंला। वाह। अब राणी पिंगला कई केवे? कई केवे? ओ राणी पिंगला बरजे पिया, उत्तर दिशा में मत जावो शिकार। सुबर घोड़ी पर ना चढ़ो पिया, ना जावो मिरगे री शिकार। ओ राणी पिंगला, ए बरजे पिया, मानो पिया हमारी बात, मानो पिया हमारी बात। ए सांभर मिरग ने ना मारो पिया, उत्तर दिशा में मत जावो शिकार। हो, सांभर मिरग ने ना मारा पिया, उत्तर दिशा मत जावो शिकार। ओ राणी पिंगला मना करे, पिया मानो मारी बात, मानो पिया बात। अरे सांभर मिरग री शिकार ना करिया, उत्तर दिशा मत जाओ शिकार। बोले भगत और भगवान की जय हो। राणी पिंगला मना करे पिया, सुबर घोड़ी ना चढ़ो, अरे। उत्तर दिशा में ना जाया। और आज रे दिन तो शिकारी ना जाओ ना। बिल्कुल मना है थाने। और जे जाओ तो सांभर मृग ने ना मारिया ना। जय हो। जिके रे सींग रा बीड़ा फंट्योड़ा हुए। वाह। वो सांभर मृग है जिके ने ना मारिया। आज राणी कहो तीन बातां, राजा कहो तीन बातां करियो कांई होई? जोग लेणो पड़ी। कहो जोगी बनणो पड़ी थाने, भगवा धारणा पड़ी। माथो मुंडावणो पड़ी। पड़ी। ढोलक रो पिंडो जो करावणो। वाह। कहो मारो माथो मुंडण वालो कोई मिली ही कोनी। आज हूँ ज मुंडूं दूजा ने मुंडूं जका ने। जय हो। कहो जण ठा कर लो। आज राजा भरतरी कहो आज तो भलो चितारियो। गेला गांव मतवाळी ना के भलो बतायो। हाँ। अब तो नहीं बाळ तो बाळ। बाळ। राजा भरतरी अब कई पोरेदारों ने कह्यो, भाई सुबर घोड़ी माथे काठी मांडो। जीण मांडो। और पोरेदारों ने कह्यो, आज हाथे हालणे री कोई जरूरत कोनी, बंदो एकलो ही जावेला। जावेला। जावेला जण पाछो आवेला, जण डिजाइन चेंज करी आवेला। वी जागा। अब राजा भरतरी कई नगारे घाई लगावे। हाँ। और कई शिकार रवाना हो जावे। वाह। अरे घुरियो नगारा राजा, फौज मेरे राजा, फौजी रो रे राजा, ए फौजी रो। जावे मृग री शिकार। हे 100-100 मिर्गा में मिर्गो एकलो रे राजा, एकलो। घालो मिर्ग नगार। ए 100 मिर्गा में मिर्गो एकलो रे राजा, ए एकलो। अरे कळपे रे मिर्गा रो डार, ए कुंवारो तणी राजा, ओ पृथ्वी वो। अरे पृथ्वी तणा ए अमर हो जा रे राजा, ए भरतरी रे। बोले भगत और भगवान की। जय हो। घुरियो नगारो राजा, फौज में चढ़िया भरत कुंवार। वाह। उत्तर दिशा में चालिया, बाने मिल गयो मिर्गियों रो डार। अरे। 100 मिर्गियां में मिर्गो एक है। अर घेरो घाल दियो जाय। अरे। जाय मिर्गियां ने घेरो घालियो, जद दुखी होई सब डार। हाँ। अरे कहणो मानो राजा भरतरी। हाँ। हे राजा, हाँ। आज तू ई मिर्गियां ने घेर क्यां बाहर कर फिरियो भाई? काई बात है? कह्यो, मने ई मिर्ग री शिकार करनी है। जय हो। मिर्गियां कह्यो, देख तू सूरवीर है, राजा है। हाँ। ए हिरणिया मारे। हाँ। छतरी रो धर्म कोनी, हिरणिया मारना और हिरणिया खावणा। जय हो। अगर सूरवीर है तो कोई शेर री शिकार कर। हाँ। शेर री, सूर री शिकार कर। काकोड़ो माथे काई आंख्यां काढे? हाँ, ई हिरणिया ने क्यों बेटी रा बाप तंग करे, तू तो मृग है। जय हो। और 100 मिर्गियां में एक ही मिर्गो है। हाँ। और ई मिर्गे ने तू मार, कई खुशी होई? अरे। कह्यो, मने तो ई मृग ने ज मारनो है। मृगली ज्यादा चपाचप मत करना, फुर्ती करा गयो। हूँ तो बस मुन्ने थोड़ी आयो। आगे हटो। हाँ। वी जागा। अरे। मिर्गे के 10-20 मार ले राजा। हाँ। कोई घाटो को पड़े नी। हाँ। पण ओ 100 मिर्ग्या में एक ही मिर्ग है, ओ पति है। हाँ। इने मार मत ना। कह्यो, तिरिया ने घाव नी घालूं। हाँ। मैं मर्द हूँ। जय हो। कह्यो, मर्द कोनी राजा तो। हाँ। वी जागा। हाँ। मिर्गले के ओ बन छोड़ दां राजा मिर्गा। हाँ। अठे राजा भरतरी कोप गयो। हाँ। और तने मार दी। जय हो। मिर्गो कहे देख। हाँ। राजा है जो उज्जैन और आबूगढ़ रो है। जय हो। वो तो दो जगह रो राज है। हाँ। ये पूरे बन रो राज मैं कने। अरे क्या बात। ई बन राय रो राज है नी, जको हगळो मैं कने, और राजा मने कांई मार सके। वाह। अब अठीने मिर्गले कहे, देख मिर्गा, वो मार देई तने। हाँ। के वो राजा कांई मार सके। जय हो। अठीने मिर्गले मना करे और राजा भरतरी कांई बाण बावे, कांई मिर्गो बाण टाळे। हाँ। अरे पहलो बाण राजा मारियो रे, मिर्ग गियो सिंगा से टार। दूजो बाण राजा भरतरी मारियो, मिर्गो गियो फदाका मार। तीजो बाण राजा मारियो रे राजा रे, मारियो रे राजा, मारियो। हरे मिर्ग रे निकलो यार पार। ए खाय मुरझा कट मिर्गो गिर पड़ो रे, मिर्गो गिर पड़ो गो। अरे की होई रे सब डार। हे बिना पति बन में राजा, हे मैं बिना बो। क्या फेरेला थारी पिंगला नार। हे कुछ बचन मिर्गा, हे बोलिया रे मिर्गा, बोलिया बो। अरे कोपियो भरत कुंवर, हे कुंवर तणी राजा, पृथ्वी रे राजा रे पृथ्वी वो, पृथ्वी तणा रे कुंवर, हे अमर हो जा रे राजा, हे भरत रियो राजा, भरत री रे। भगत और भगवान की। पहलो बाण राजा भरतरी मारियो, मिर्गे लियो सिंगां टाळ। अरे। दूसरो बाण राजा भरतरी खेंचियो, मिर्गो गयो फदाका मार। वाह। दो बाण खाली गया नी। हाँ। जणे राजा भरतरी ने रीस आ गई। ये आवे सा राजा। के दो बाण कदी खाली नव ते शेर माथे को गया नी। हाँ। अरे एक ओ हिरणियो है। फटाफट करे कणे एकलो ही। ओ कणे फटाफट करण लागो। हाँ। तीसरो बाण अभिमान में, रीस में खेंचियो। आंख्यां करी राती लाल। और लागो काळजे में। वाह। खाय मूर्छागत मिरगो गिर पड़ियो, दुखी होई सब डार। डार। कुबद कमाई रे राजा भरतरी, ए हे। तैं लियो मिरग ने मार। मार। अरे छतरी नहीं है बेटी रा बाप। आज। हिरणी ने घाव घाल दियो। वाह। देख लो भाइयों, कोई हिरणी मारे जिको। बांरी भावना है। हाँ। बाकी खावे तो भूल है। हिरणियों ने कांई मारो रे, जंगल रो जीव है रे बापड़ो। हाँ। कई ने तंग को करे नी, कई ने रीसों बळ हमो दौड़ खावे कोनी बटको। जय हो। अर वीने ही मार ले। आज। ससिया मांस खाई रे के घरां रे जी तो ही घणो ही है। मने तो इरी है, दया आवे, घरां नहीं। अरे राजा, हाँ। बड़ो न्याव करियो है तैं। ये है। 100 मिर्गियां में एक मिर्ग होतो। हाँ। तने याद है कोई नहीं। हाँ। तैं मार लियो। हाँ। अब राजा, अरे। बिना पति वन में कळपती म्हे फिरां, ज्यां फिरेला थारी पिंगळा नार। नार, हमो खराब लागे। कड़वा वचन बोलिया, हाँ। कोपियो भरत पुआर। वाह। पुआरों तणी है राजा पृथ्वी। हाँ। मिर्गियां कहे राजा आज धरती डिगे। हाँ। पृथ्वी तणा है पुआर। अरे। अरे अमर हो जा राजा भरतरी, जब तक रहे धरतरी तो नाम ना मिटे गोपीचंद और राजा भरतरी। ए राजा, आ धरती माथे आज धरती उलट मों पड़े जेड़ी बात है। जय हो। अब राजा कहे, हाँ। मिर्ग रे नजीक जावे बी टेम रे मांय बाण खेंचे। हाँ। मिर्गो कहे, देख राजा, म्हारा तो प्राण जावे है। हाँ। पण म्हे में तीन गुण है, चार बातां हूँ बताऊं। ए हे। तैं मने कां रे वास्ते मारियो है? हाँ। सिर्फ मीठी मीठी रे वास्ते। हाँ। ओ मीट थोंलो और म्होंलो एक ही जेड़ो है। जय हो। चामड़ी रो फर्क है खाली रुआं रो। वाह। थारे रुआं वाली माथे ऊपर लगाई है, मोरां में ही है, छाती माथे ही है। अरे, अरे। म्हारे जको रूं पीला है, थारा काला है। वाह। पण थोंला ही पलटी। म्होंलो रूं है ने, जेड़ा जेड़ा रहे। हाँ, थारी डिजाइन चेंज होई। थारो डिजाइन चेंज जी, पण म्होंलो को ला। हाँ। आ मृगशाला है नी, हूँ कूं जिके ने देई। खाल देई गुरु गोरखनाथ ने कठे ही मिले, तो म्हारी खालड़ी एड़ी मत फेंकी ना। खाल देई गुरु गोरखनाथ ने आसण लेवे लगा। लगाय माळा फेरे सब। अरे म्हारो आसण खाल बिछार आसण लगार माळा फेरे मत। नहीं जे लोग हर एक जगह फेंकेला तो लोग ढोलका संग मंडेला, यार बतावेला जागड़ा। खाल देई राजा गुरु गोरखनाथ ने लेवे आसण लगा। अरे। ए म्हारा सींग देई फिरते फकीर ने। ए हे, आपरी ओजर पूर्ण करे। हाँ, गंगापुरी आया करे नी, ओंटियो, हींग गळे में घातियोड़ो। हाँ। मुंडे रे लगा राफ रे बजावे तु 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 तु, शंख री गरज पाले। अरे एक जागे मत फेंकी ना, लोग खीली बेचना माचा बणेला। खाल देई गुरु गोरखनाथ ने आसण लेवे लगाय, सींग देई फिरते फकीर ने घर घर अलख जगाय। जगाय। ओदर पूर्ण कर ले वो अलख जगा, सींग बजा सेंबर रो। वाह। और पाव देई कायर जीव ने, ऋण से जावे बार। हाँ। कोई ऋण रे मोने हांफियोड़ो होवे, नहीं निकल सके। हाँ। मोला पग देई जको वो कूद फटाक निकल। ओ मिनखां रे ऊपर कर लाई। पाव दीजे कायर जीव ने, ऋण से जावे बार। हाँ। म्हारा नैण देई रे कोई चंचल नार ने, नित री ले सुरमो सार। फूर नार ने मत दे दिन, हाथ दिन गीडी को काटेला नी। आने कोई तू फूर ने दे देला जको डोबा भरियोड़ा पड़िया मरेला, गीडी को काटे। हाँ। कोई नैण देई चंचल नार ने, नित री ले सुरमो सार। सार। मिट्टी रो भक्षण राजा तू करी, चार बात कहे मृगे प्राण दे दिया। सुण ले भरत पंवार। अब राजा रो बठे अभिमान पादरो हो गयो। अल्लाह। कहो मैं हूँ राजा हो गयो तो काई वे, दो जागा रो राज मिल गयो तो काई वे। जय हो। मने ज्ञान और ज्ञाता को होती। हाँ, हमें ज्ञान हो गयो। ई मैनो जानवर ने ज्ञान है। हाँ। जको चार चीजां मने भोळावण दे परो गयो। शब्द री लागी सोई जाणे, गाफिल क्या जाणे रे भाई। अब भाइयों, राजा भरतरी ने बी जगह ज्ञान हो गयो। वाह। के मैनो ई जानवर ने ज्ञान ज्ञाता है। हाँ। जको चार चीजां भोळावण दे गयो। उन्हों ही दो गांवां रो राज लिया, फिर की मतलब? हाँ, दो शब्द रो ज्ञान तो बळद ने ही हुवे भाइयों। ए हे, किचकारी दिया, बेवर बुचकारो रिया, ब्रेक लगावे डब्बे। बुचकारो करियो, बीने ठा है के आराम मिली। किचकारी दियो, टुरनो पड़ी भाई, जातू पड़ी। लडीर पड़ी। आहा। दो शब्द रो ज्ञान तो पशु ने बळद ने हुवे। जय हो। ई मिनख ने तो हगळी चीज रो ज्ञान है। ज्ञान है राजा जी, मुनो ही अंदर ढो। अब राजा के मैं बिना ज्ञान बिना ज्ञाता। अरे। और मैं अभिमान में मार लियो मृग, बड़ो कामयात होतो। वाह। मारणो हारू होतो, जिंदो करणो हारू को रह्यो। मन में रे। जे भगवान मिनख ने मेर मौत दोनूं भळा दे, हगळी चीजां भळा दी नव नारायणी देह में। दो चीज को भळाई नहीं, जे मेर मौत। नव नारायण देह ने हगळी चीजां भळा दी, मेर मौत भळा दे, तो बात को कर। अबार के हम बडार गली सांकड़ी बाजार का रास्ता किधर है भाई साहब? मैं ओई, ओई, ओई। कई ये गेबरार, कई आवण ने तैयार है, कई दाब रही। जे मेर मौत भळा देतो नी। जिका रे 10-10 माथा और 20-20 हाथ हा। बियारे आगे हम तो लगा जाए जो बावड़ा जा। भाई गेबरा, ओ बाजार रो रस्तो है, सही दाब रे। तो आपरे खेत माथे बरसा परो और दूजे ने ही चढ़ परो और अंगूठो बता तो के बरसो है तो वो है। यार होगी जिकी होगी, हमें होवे कोनी, वो ज्ञान इतो ही है। घणो अंधारे में भटकणो कोनी है। तो भगतां, बी जागा। अरे। राजा भरतरी ने ज्ञान हो गयो। वाह। और नेम ले लियो के जब तक मिर्गो जिंदो करण वालो नहीं मिलेला, हाँ। जित्ते मैं राजपाट नहीं हंभूला। अन्न पाणी नहीं जीमूला, ना पाणी पीऊला, ना रोटी जीमूला। अरे। भूख हड़ताल। अरे एड़ो नेम पकड़ियो भायो, कोई म्हारे कहणे और भैरू महाराज रे कहणे नेम पकड़ बैजोला, बिने मतलब मरोला भूखा। ओ, नहीं, नहीं, जिमावण आई लोग। हाँ, भगवान काई ठा मिली कि ना मिली। मिलनो पड़ी। जिमावण वालो तो आज ही। और अन्न पाणी री काया है भायो, एड़ा नेम मत पकड़िया ने कोई पाडे रो पूंछ पकड़ दो लगे, नेम पकड़ियो, दांत टूटे तो टूटे। पूंछ आवे तो आवे, पूंछ पकड़ लियो तो पकड़ लियो। भायो, मरणो मंजूर कर लिया, एड़ो नेम ना पकड़िया ना। आहो। भगवान रा दर्शन कर लेणा आपने। वाह। तब ये जगह राजा भरतरी हाँ। मिर्गे रा पग बांधे और घोड़े माथे डाले, अठीने मिर्गलियां भगवान ने याद करे, कई केवे। यही धनजो, यही धनजो, यही धनजो। ओ म्हारे पति सारा बचाओ प्रभु जी प्राण। अरे हिरणी हरण रे अर्ज करे। अरे हिरणी रे हरणे अर्ज करे, हिरणी रे हरणे अर्ज करे, आ तीन पगों रे ताण भाईड़ा हिरणी रे ऊबे। अरे अर्ज करे, अर्ज करे, आ तीन पगों रे ताण मिर्गा, तीन पगों रे ताण। हे राजा भरतरी फंद रचायो, ए मिर्गे रा हर लीना प्राण। हिरणी रे हरणे अर्ज करे, सांवरा पति जी रा बचाओ प्रभु प्राण। अरे हिरणी हरणे अर्ज करे। बोरे भगत और भगवान की। जय हो। मृगले अर्ज करे भगवान ने। हाँ। अठीने राजा भरतरी चारों पगों बांधे और घोड़ी ऊपर घाले मृग ने। अरे। और नेम पकड़े के जिते ओ मृगो जिंदो करण आलो, मारणो तो म्हारे हारू तो कोई जिंदो करण आलो नहीं मिलेला, जिते राजपाट में नहीं जावांला। वाह। और राजा गया बनी रे मोय मोय मिरग ने मारा, एक भूप ने मारा। अरे राजा बांधे चारूं पाव घोड़ी पर डारा। ओ राजा गया, अरे गया बनी रे, ओ मोय रे भूप ने मारा, एक मृग ने मारा। राजा बांधिया चार पाव घोड़ी पर डारा। अरे कांई कारण रे, हे जाय मृग ने मारा, ओ जी मृग ने मारा। और लिख दिया रे विधाता, लेख नहीं टलने का, लिख दिया रे विधाता, लेख नहीं टलने का। कमाई महाराज भरतरी, अरे थारी रे भरतरी तारी, ईश्वर रे घर, जोग फकीरी धारी, मालक रे घर, जोग फकीरी धारी रे। बोले भगत और भगवान की। जय हो। अब के राजा गया बनी रे माय। अरे। एक मृग ने मार्या, भूप ने मार्या, बांध्या चारूं पाव घोड़ी पर डार्या। डार्या। अब राजा घोड़े पर बांध और मृग ने रवाने हुए, अठीने मृगलिया कल्पना करे भगवान रे आगे। वाह। अठीने बाबा गोरखनाथ जी जगतो धूणो चादर में घातियोड़ो, कमंडल हाथ रे मां। जय हो। और कई गोरखनाथ जी राजा भरतरी ने हामा मिल जावे। मिले हो। और भगवो भेख देख राजा घोड़े री लगाम है जकी घोड़ी री बगल में घालोड़ी। जय हो। जार डंडोत प्रणाम कर चरणां में बैठ गया। ये है न्यून प्रणाम करियो। तो बीजा का भक्तां। हाँ। राजा भरतरी कांई बाबा गोरखनाथ जी रे पगां में बैठे। हाँ। और कांई बाबो जी वचन देवे। देवे, देवे, देवे। अरे चारूं पगां राजा बांधियो रे, राजा बांधियो रे राजा, हे मिर्गे ने बांधियो वो। अरे चाले, हे लीनो घोड़ी पर डार। हे राजा भरत। राजा भरतरी रे। बोलिए भगत और भगवान की जय हो। जय हो। अब के चारूं पगों मृग ने बांधियो, लीनो घोड़ी पर डार। राजा भरतरी चालिया बोने, सामा मिलिया गुरु गोरखनाथ। भगवो भेख राजा रा देखियो, वाह। लागे चरणां में पाव। बाबूजी मुख से बोलिया, थारो मुख देख्यो रो लागे पाप। अरे परिया हट जा बाळा जोगिया। हाँ। बोरो वचन यो ही निकलियो के बाळा जोगिया। वाह। तू फूटरो करड़ो ऊपे बाळक जोगी बणियोड़ो। जय हो। परिया हट रे बाळा जोगिया, थारो मुख देख्यो रो लागे पाप। थारो मुंडो कुण देखे बैरी रो? हाँ, या मैं बेचारी 100 मृगां में एक ही मृगो तू मार लायो। हाँ। राजा, हाँ। तू कर्मों रो कीट होयो है, हाँ। मने क्यों कर्मों रो भागी बणावे? जय हो। मने मुंडो ना बताना। राजा भरतरी के बापजी की हरदा है तो ई मिर्गे ने जीवतो करो, नहीं तो मिर्गे ने तीन बाण बाया ई तो टाल लिया है, थारा एक बाण खेजड़ी को तो हाथ काट दूंगा। लपालप खाटा करो। राजा भरतरी के महाराज। हाँ, हूँ राजा भरतरी हूँ। माइत कुमाइत कोई नी, छोरो कुछोरो होवे। हाँ। टिंगर है नी, जिको टिंगर कुछ टिंगर हो जावे, हाँ। माइत कुमाइत कदी कोई नी। हाँ, ई मिर्गे ने जीवतो करो। मैं राजा हो गयो। हाँ। दो जगह रो राज हो गयो। अरे। पण मने ज्ञान और ज्ञाता कोई नी। हाँ, हूँ अणजाण हूँ। मैं बिना ज्ञान, बिना ज्ञाता मार लियो मृग ने। वाह। मैं महा मूर्ख हो गयो। हाँ। मन को पद लेर मैं जमारो धूड़ में गड़ा दियो। जय हो। पण मैं मृगे ने मार लियो। हाँ। आप मैं भगवे भेख ने आदेश करियो है। ए हे। थारो शरीर, मारो शरीर तो एक ही जैड़ो है। हाँ। ई भेख ने आदेश करियो महाराज। वाह। मैं मृग ने मारियो है, हाँ। और थे ई मृग ने जिंदो कर दो, हाँ। और नहीं जणे ओई बाण मृगे रे कालजे मोकर निकलियो और ओई थोरे कालजे निकलेला। हाँ, टुकड़ा मांगणे रो आलोणो कर दो। आगे पौंड मत दे ना महाराज। अगर भगवे मैं पैरियो है और भगवे री टेक है और लाज भगवे री राखो तो मैं मारियो और थे जिंदो कर दो। तो हूँ थाने मान लूं। और नहीं जणे महाराज टुकड़ा मांगणे क्यों रोता फिरो और क्यों दुनिया रे मोने बदनाम करो कहीं। भगवे ने लाजा मत मारो ना, ए बोना उतार दो। वाह। राजा भरतरी कहे, बाबा, मैं अणजाण हूँ। बिना गुरु शब्द को करियो तो नहीं। ई मृग ने मैं मारियो, थे जिंदो करो। नहीं जणे ओ बोनो उतार दो। आंधो अणजाण बराबर होवे बापजी। बाबा गोरखनाथ जी कहो के हाफी कर गले में ले ली। ए हे, मत कर। पण जोगी बणावणो ही नहीं। हाँ। मृग ने जिंदो करणो। हाँ। तो भगवान ने याद करे। अरे। के राजा खोल ईरा पग। हाँ। ओ मृग जिंदो हो जावे। हाँ। जणे मने बतलाई मना। वाह। और मृगो जिंदो नहीं हुए जणे तू ई मृगे रे बराबर मने ही बांध ले। कोई आगे जिंदो करने वालो मिले जठे भले जो ले। तो बाबा गोरखनाथ जी कई चादर झड़कावे है, धूणो चेतन करे। अरे। और कई भगवान ने याद करे के ई मृग ने बैठो करो भगवान। हाँ। और ओ थारो चेलो है। अरे। अभिमान में और बिना ज्ञान, बिना ज्ञाता मार लियो। हाँ। इने ज्ञान दो। वाह। ज्ञान तो मृगे रे शब्दां ही हो गयो। वाह। पण इने थे बताओ राय। हाँ। क्या मृगो जिंदो होई नी जण इने ठा पड़ जी के वास्ते में मारण वाले तारण वालो भक्तो हुए। ए हे, हतरो परो है। अरे, बी जगह बाबूजी याद करे भगवान ने और कई केवे। यही जान जो, यही जान जो, यही जान जो। अरे याद किया भगवान ने रे, भगवान ने रे, भगवान ने वो। राखो नी भगत री लाज। अरे राखो भगवे री लाज। हे चिमटी डारे बाबे, ओ राख री रे बाबा, राख री वो। पर तरी रे। बोलिए भगत और भगवान की। जय हो। उण जगह के बाबे जी याद करिया भगवान ने। वाह। राखे नी भगवे री लाज। लाज। चिमटी डारी बाबे मिर्गे पर राख री, मिर्गो उठ बनी में जा। जय हो। जाय मिर्गा में मिर्गो भेळो होयो। हाँ। खुशी हुई सब डार। चमत्कार ने नमस्कार। हाँ, जिए जोड़ी जुग रे मोयने राजा, थारी जोड़ी रो कोनी पायो है पार। पार। राजा मिर्गे ने मार जिंदो कर दियो। वाह। बा शिकार को है नी। तो पुराणी टेम रे मोयने भाइयों शिकारी एड़ा होता जिको ने अन्न को मिलतो। जय हो। जणे बे मिर्ग री शिकार कर लेता, कोई जानवर री शिकार करता। वाह। और पेट ओदर ना भर, और बीरी हाडकियां ला, और पाणी रो छोंटो दे मंत्र, और बीने चेतन कर पाछो वन में भेज देता। वाह। शिकार तो बोरी होती। हाँ। अने हळाहळ हाडका खिंडा रे परिया अड़गा फेंक रवे, बहु जिंदो कोई नी के ये हिकारी हो। शिकार कुंवारी करो, शिकार करो तो पाछो जिंदो करो। वन में रही। भाया, खाली जानवरां ने दुख देणो है, मारणा है। हाँ। मार जिंदो कर देता। हाँ। अब बी जगह अरे। मिर्गो जिंदो होयो नी जणे मिर्गियां खुशी होई। वाह। कहो राजा, जोड़ी तो थारी अमर है। हाँ। पण भाया, जिका वचन निकल गया, राणी पिंगला तो घिरे ही रही। अरे। वा तो भटकती फिरी। हाँ, थाने जोग लेणो पड़ी। हाँ। राजा, जोड़ी जिए जुग रे मोयने, कोनी जोड़ी रो पायो पार। पार। पुआरों तणी पृथ्वी, पृथ्वी तणा पुआर। हाँ। अमर हो जा रे राजा भरतरी, जब तक रहे धरतरी तो नां ना मिटे गोपीचंद और राजा भरतरी। हे राजा, तैं मिर्गे ने मार और जिंदो करा दियो। हाँ। थारे आज राज अमर रे जेड़ो है। अरे। पण भाई, आ राणी पिंगला वचन निकल गया बळते काळजा आळा। हाँ, हाँ। जिका तो भाई खाली को जावे नी। वाह। तो बी जगह राजा भरतरी मिर्गो उठ रवान होयो। हाँ। और बाबे जी रा पग पकड़ लिया। हाँ। के महाराज, हाँ। ई मिर्गे ने जिंदो करियो है नी। हाँ। राजा भरतरी ने ज्ञान हो गयो। वाह। के मैं और मौत भगवान आप रे हाथ में राखी है। अरे। मैं ई मिर्गे ने मार खत्म कर दियो। हाँ। और घोड़ी माथे बांध लायो मरूड़े ने। हाँ। और बाबे जी चिमटी राख री फेंकणे तैयार और जिंदो हो गयो। हाँ। मने तो भगवान जोयो ही को लादतो नी रो, लाद गयो ही आगे आ गयो। अब बाबा, मने भगवान ने जोणे री जरूरत कोनी, मने तो भगवान सन्मुख मिल गयो। जय हो। जिसी प्रकार ई मिर्गे ने जिंदो करियो है, उसी प्रकार महाराज मने ई लख 84 हूँ मरने जलमने हूँ बचा लो। ये हे, ये हे। 9 महीना नारगी में नहीं लिटूं। हाँ। तो देख लो भाइयों, लख 84 जिया जूनी, जलमणो और मरणो कोई है। हाँ। सुबह जलमियो और शाम ने मरियो और शाम ने जलमियो और सुबह मरियो। जलम गया तो मरणा बाकी, मर गया तो जलमणा बाकी। बाकी। ए वर्ष लेर मरे नी, जिको कोई मरणो कोनी। अरे। बा तो चोलियो खोलियो पलटणो पड़े। वाह। बाकी सुबह जलमियो और शाम ने मरियो, और शाम ने जलमियो और सुबह मरियो। आ 9 महीना नारगी ऊंधो लटकण वाली बड़ी जुल्म है। दोरी, दोरी। ये लख 84 हूँ मरने जलमने हूँ मने रहित कर दो। हाँ। और संसार हूँ मोह बंधन छोड़ा दो। जय हो। मारो मोह जंजाल में फंस गयो। हाँ। और राणियां, धाणियां और ए दो जगह रा राज और पाट और मने आछा को लागे नी गुरु। हाँ महाराज, मैं ये मिर्गे ने जिंदो करियो, जिसी प्रकार ही मने लख 84 हूँ बचा लो। हाँ, उबार लो। मैं 84 में जा पड़तो, मरने जलमने मने रहित कर लो। जय हो। राजा भरतरी ने। हाँ। बाबूजी कई केवे। हाँ। के देख राजा, हाँ। राणी पिंगला है, हाँ। बा मने श्राप दे दे, हाँ। भक्ति रो नष्ट कर दे मारी। हाँ। पहली भी राणी पिंगला ने जा, हाँ। और महल में अलख जगा, हाँ। माँ केर भिक्षा ला, हाँ। जद चेलो बण। ओहो। गोरखनाथ जी जाणे मसाणियो बैराग अबार उतर दी। हाँ, मसाणियो बैराग चढ़ गयो इने। अबार उतर दी। और ओ हणे महल में जाई नी, जण बे बिलमा ले राणी जणे आपू ठेर दी। अब राजा भरतरी कह्यो, महाराज, माँ केर भिक्षा लिया हूँ। गुरु गोरखनाथ के हाथ बच्चा। और महल में जाऊं। हाँ। राज रो रूं न कोई पाट रो रूं न कोई घर रो रूं न कोई घाट रो रूं, थे मने अठे रा अठे मिलो जणे हुए। हूँ थारो चेलो बणूं। के हूँ अठे ही लाद। आने तू रावळिया रमता रे, धुणे री रे बाबू, कोई भरोसो कोन, थे कठे जा पड़ो। थाने कठे जोतो फिरूं। मने वचन करो के अठे ही बैठो लाद। हाँ। बाबा गोरखनाथ जी कह्यो, जा, अठे ही बैठो लाद। आहो। अब राजा कई महल में जावे, कई केसरिया बागा है जका खोले, कई भगवा धारे। देखो डिजाइन चेंज हुई है। अरे, ए काना में मुंदरा धारण करे। वाह, वाह। और कई वन में रवाने हुए, और कई घरे जावे, डोडी में अलख जगावे, माँ केर भिक्षा लावे। वाह, वाह। अरे केसरिया बागा राजा खोलिया रे राजा, खोलिया रे राजा, ए खोलिया वो। अरे करिया भक्त बड़ा बे। ए काना में कुंडल राजा पेरिया रे राजा, पेरिया वो। अरे अब नगरी ने जा। ए अलख जगाई डोडी बारणे रे डोडी, ए बारणे वो। भिक्षा घालो पींगळा मां। ए माता केवे ओ राजा, मत केवो रे राजा, मत केवो। ए लागे पाप ऊपरा। ए अमर हो जा रे राजा भरतरी रे। बोले भगत और भगवान की। केसरिया बागा खोल दिया, कर लिया भगवा भेख। काना में कुंडल राजा पेरिया, तुम्बी उठाई हाथ। तुम्बी लियां बाद रे मोने, मोंगतोड़ा बोरा को मोंगने आवे नी। तुम्बी ठंडो पानी पावे, लाडू जीमावे। बाबूजी के अपराध बुला ले, तुम्बी मेल कट बेस जीम बैठ जा। तुम्बी में 13 गुण, अरे भेदू बिना जाणे कुण? तुम्बी में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण? ए, तुम्बी तिरे और तिरावे तुम्बी, हलवा ढेर जीत करियो तुम्बी लियां। तुम्बी लियां बुझा को बुझन काई जात बाप ना बाबूजी। हाँ, तुम्बी हूँ राजदंड नहीं पावे। जय हो। राजपाट वाला है, पुलिस वाला ही पकड़े कोन, बाबूजी है, जाओ। तुम्बी राजदंड नहीं पावे, तुम्बी लाडू भी जीमावे, तुम्बी ठंडो पानी पावे, बोरा धूड़ खावता जावे। कणी तुम्बी फड़ाफड़ी मेलावे, दूधाली। तुम्बी कूटे और कूटावे। हाँ, फिर। तुम्बी में 13 गुण है। हाँ। तुम्बी उठा ली हाथ। अरे। तुम्बी लियां बाद रे मोने बाबूजी के। हाँ। डरता तुम्बी को ले। अब नगरी ने चालिया, अलख जगाई डोडी बार, भिक्षा देवो मैया पींगळा, जोगी खड़ो द्वार। द्वार। मैया पींगळा। जोगी, मैया तो मत केवो राजा, लागे पाप अपराध। वाह। अब राणी पींगळा अलख री आवाज हुणी। हाँ। डोडी में दासी ने कह्यो, दासी, हाँ। कोई संत महात्मा आयो है। ए, भिक्षा करा रहा। भिक्षा दे। वाह। अब दासी भिक्षा ले जावे। हाँ। राजा भरतरी के, दासी थारे हाथ री भिक्षा आज ना लेऊं। हाँ, हाँ। आज तो भिक्षा देवे पींगळा माय। पींगळा रो नाम लियो जठे राणी लीनो बोंस उठाए दासी। दासी ने रीस आ गई। हाँ, दासी लियो बोंस उठाए। ए, बाबू। परिया निकल मारे डोडी हूँ जोग्या। मारे बाईजी रो नाम ले, मारे। अरे, मारा में मारू नी बोंस दो चार। हाँ, बाईजी रो नाम ले। उबे गालो लोई रे धारों पे है, मुई बज कड़ा रह्यो है तू। हाँ। और राणी पींगळा ई डोडी में भिक्षा देवण ने आ जावे ने कोई बाबा जी काल आवे। नहीं देवा भिक्षा, भिक्षा। भिक्षा अठे ई डोडी में तो मैं ही घालिया करा। आया गया ने। राजा भरतरी के दासी। अरे। एक दिन तने परणीजर दायजे में लायो हो। अरे, थोरी हामी देख, हामी देख, हूँ कुण हूँ? तू पंखियां हवा घालती। हाँ। बी तखते माथे हूँ बैठो रहतो नी जणे तू हुरक हुरक करती। बाई जी, राजा रे हामी। आज, हाँ, कानां में मुंदरा धारण कर परो आयो नी जणे तू बांसुरी राई बाबे रे लारे। हाँ, अबड़ी बोले। सुरत पिछाणी बाई रे श्याम री। आहा। बाई सा रे श्याम री सुरत पिछाणी। हाँ। सुरत पिछाणी बाई रे श्याम री, दासी पड़ी मूर्छागत खाय। बाई जी बेहोश। हाँ, नीची उतरी महलां हूँ राणी पिंगला, दासी ने लीनी उठाय। बाई जी रे डोडा उतर गया, कोई घी पीर होता है। अरे, पाणी रो छांटो दियो, चेतो करायो। के पूछ्यो, दासी, तने कां री मूर्छागत आई, कांई भरतरी ने देखी? जय हो। के बाई जी, राजा भरतरी जोग ले लियो, इनमें कोई पुनाई बीस को। बाई जी, थारा तो कांटा ही फूट गया हो। के ऊंची टेराऊं नींबां, नखा पड़ाऊं खाल। हाँ। राजा भरतरी दासी आवेला, थने देसी घाणी में घात। मने क्या के नींबां रे नीचे लटकाओ, नीचे जार देख लो, थारा तो फूट गया। मां तो ढोलकड़ो बींदो ने करोड़ ऊभा है। अब दासी कह राणी, हाँ, पिंगला ने कहे, बाई जी, नीचे जाओ महल में, हाँ, बे डोडी रे मो भोपो रूंती माथे घाले, ज्यां दमदमे में घाले। हाँ। थोरा है तो ओळख लो। वाह। मैं तो ओळख लिया, हाँ, जणे मने मूर्छागत आई, अरे। और थे ओळखो नी, जणे आवो भेळे कोनी, बाबे रे लारे जाओ। मन में ही रही। थोने जावणो पड़ी। पड़ी। अब राणी पिंगला, हाँ, मेड़ी में महलां में जोवे, झरोखे मों कर। हाँ। और राजा भरतरी सुरत पिछाणे जणे कांई केवे। यही जान जे। अरे कुण थाने मिलियो आज राजा के बरमाया। अरे कुण थाने मिलियो आज के बरमाया, हो किण बरमाया। थे तो केसरिया बागां खोल भजमातियां लाया। थे तो केसरिया बागां खोल भगवान लाया। आछी कमाई महाराज भरतरी, हरियो जोगिया रे। हे पिया रे कारण जोग फकीरी धारी, अतो रे कारण जोग फकीरी धारी। राणी छोड़िया राज रपाट, छोड़ी माया री घेरी, हे छोड़ी माया री घेरी। मने गुरु मिलिया गोरख नाथ अलख री फेरी। ओ गुरु मिल गया गोरख नाथ अलख री फेरी। वो राणी ऊभी मेल रे माय, ये कलप रही काया रे कलपती काया। तेरा मर जा गोरख नाथ राज छुटवाया। तारा मर जा गोरख नाथ राज छुटवाया। राणी मत दे रुले, ए गाळ लगे मोए खारी, ओ लगे रे मोए खारी। किया केवे रे भरत कुंवर पिंगला राणी, किया केवे रे भरत कुंवर पिंगला राणी। अरे राणी ऊभी मेड़ रे मां, अरे लटिया तोड़े रे लटिया तोड़े, राजा पकड़्यो छबा में हाथ, परीत किया तोड़े, राजा पकड़्यो छबा में हाथ, परीत किया तोड़े। सफल कमाई महाराज भरत री ताणी, ए आखिर कमाई महाराज भरत री, रे भरत री, आई रे जोगिया, ओ जोगरा तेरी, ईश्वर रे कारण जोगपति दारी, मालक रे कारण जोगपति दारी। बोले भगत और भगवान की जय हो। सुरत पिछाणी बाई रे श्याम री। अरे। राणी मेलों। वाह। झरोखे में आर देखे। हाँ। माथो रोड मोड करियोड़ो। Design change. ढोलक रो पिंडो हो जा। वाह। ऊभे गालों। हाँ, हाँ, हाँ। लोई रा रींगा पे। वाह। ए बेजक काट दिया काना में। और भगवी चादरा पळेट आ गया। जय हो। राणी पिंगला के राजा वन में कठे उजड़ भूमि रे मों पियो दुख पाया। वाह। ए केसरिया बागा खोल और भगवा कठूं लाया। हाँ। खोल दो, बाळ दो, पाछा मों आवो, ए कोना वाला घाव कद भेळा होय, तेल रा चोपा दे देर करना पड़े। ये काई माताजी, माताजी करो, मांयने आवो के नी, कोन लागो, गळी में ऊभा, टाबर देखे जरा कनी। मांयने जाओ, ऊभा जाओ। राजा के मैं राणी छोड़ दिया राज और पाट। छोड़ोड़ा है, काई के नी बातां करो। माया री छोड़ी ढेरी। हाँ। गुरु मिल गया गोरखनाथ, अलख री फिरूं फेरी। वाह। अलख निरंजन ओ ई फेरी है म्हारी। अरे। अलख तेरा आसरा, हाँ। ना पीवर ना सासरा। अरे। राणी मैं अलख रो आसरो ले लियो ईश्वर रो। वाह। मैं राजपाट अच्छो नहीं लागे राणी। हाँ। राणी ऊभी मेल रे मांय लटियां तोड़े। तोड़े। पकड़ियो छबा में हाथ, राजा प्रीतियां तोड़े। तोड़े। राणी पिंगला काई केवे, राजा, हाँ। वन में तो भले ही जाओ, हाँ। पण एक आधो कोई टाबर हो जावतो नी, राजपाट होंप लेतो। हाँ। राणी पिंगला काई केवे? काई केवे? अरे दूतां ना भेजी राजा, कांचळी रे राजा, ए कांचळी ओ राजा, कांचळी गो। ए गोदी ना खेल्यो रे ना बाळ। हाय एक पुत्रियो होवतो राजा होवतो रे, करतो उजीणी रो राज। पृथ्वी रे राजा पृथ्वी भोम, हे पृथ्वी तणा रे पुआ। ए अमर हो गया राजा भरतरी वो। बोले भगत और भगवान की। जय हो। राणी पिंगला के राजा, हाँ। दूधा ना भीजी कांचली, गोदी ना खेल्यो नैनो बाल। बाल। एक पुत्र हो जावतो तो करतो उज्जैनी रो राज। राज, तो जोगी हो जाता। हाँ, बाद में जोगी जे जोगपणो ले लेता, नहीं तो कोई धोखो को रहता। कोनी हो। के राणी, हाँ। एक पुत्र हो जावतो तो पछे जाईजतो ही कोनी। अल्लाह। तो भक्तां, आबूगढ़ रो उज्जैन रो राज छोड़ परो और निकलनो बहुत दोरो है। दोरो, दोरो। क्या धणी बों रे आपस में झगड़ो हुए। हाँ। मोटियार कहते, मने जा घड़ी घड़ी तू रीसां ना बाळ ना, हूँ निकल जाऊंला वन में कठी। कह्यो थे मरिया ही जाओ। हाँ। कोई घाटो पड़े, निकल जाओ। हाँ। रीसण और निकले। हाँ। के हूँ पाछो आऊंला। हाँ। के हाँ, मती आया ना। मती आया ना हो। रीसण और निकले, लारे टींगर कूकर आ जावे नी तो पाछो घेर गोदी में उठार कहे, बेटा रो मना, हूँ तो ई करतो। हाँ, ढपला करतो। थारी माँ ने चिढ़ावतो। भायां, राजपाट दो जगह रो छोड़ बतो निकलनो दोरो है। दोरो, दोरो। घर को छूटे नी। हाँ, हाँ। हासर बास छोड़ना बहुत दोरा है। अजी आगे भिड़े आई। घर का झूपड़ी को छूटे नी। अरे, आलो को छूटे नी, चिड़कली हो। पण वो आई नी छोड़ावण आलो। हाँ। जेके घड़ी हास ही छोड़नो पड़ी, बास ही छोड़नो पड़ी, घर ही छोड़नो पड़ी, बार ही छोड़नो पड़ी, शरीर ही जाइयो। राजा भरतरी के राणी। हाँ। सिर्फ चिमटी चूननी चाहिए। अरे। अर माँ केर भिक्षा मांगूं, मने अब ई हूँ बेसी कांई केवाड़े। हाँ, मैं तो रमता जोगी राम, मेरे दुनिया से क्या काम? क्या काम? मने गुरु गोरखनाथ जी महाराज गुरु जी बुआ जाई भिक्षा दे। ये लेट होए मारे। राणी पिंगला के धूणी लगाओ महल में। लाग गया ओ, लाग गया, मारे को जूना महल में लगे। अरे धूणी लगाओ बादलिये महल में, बैठो डोढी रे मोय। जोगी उड़े बैठो। ओहो, ओहो। धूणी बादली महल में लगा दो ऊंची। लगावड़ी है, लोग फोटो खेंची वार से बात देवेला। धूणी लगाओ बादल महल में, आसण डोढी रे मोय। हाँ। फिर गिर हवा पंखा हूँ घालसूं, चापूंला हर्रा पाव। वन में मत जाओ परण्या साहिबा, थोने बरजे पिंगला नार। नार। तो भायां, राणी पिंगला मना करे। राजा भरतरी के राणी राजपाट मने जरूरत कोनी, चिमटी चूननी चाहिए, सिर्फ भिक्षा। राणी पिंगला कहे, देखो राजा, हाँ। आ चौपड़ ढाळां। ये आओ। जी अगर चपदे और साथ थोरे आ गया तो थोने रोकूं कोनी। हाँ, एक मारी शर्त है। और मारे जी चपदे और साथ आ गया तो जावण को दूं। जावण को दूं, नाटी रहणो पड़े थाने। राजा भरतरी कह राणी, ओए अभिमान मिटा ले। चपदे साथ कांई है तो इकी राई वाली तू देख ले आजमा। अब चौपड़ मांडे। हाँ। और कई पासो बावे। बावे। कई राजा भरतरी रे चपदे और साथ आवे। हाँ। राणी पिंगला रे डोर चार। हाँ, हाँ, हाँ। नोखी कोडी जितियारी। वाह। राजा भरतरी कहे, राणी, हाँ। तू अजमा ले, तकदीर थारो। जय हो। मारो तो तकदीर में अजमार बाद रे मोने भगवा लेर ए कुंडल पैर आयो। हाँ। के मने भगवान मिल गयो। हाँ। ई जगह कांई केवे? कांई केवे? अरे चौपट मांडी चंदन चौक मेरे, चंदन चौक मेरे, चंदन चौक मेरे वो। ए बेटा चौपट रे राजा भरतरी री कथा आ भायां कठे मिलेला? गुरु कृपा श्रावण में मिलेला। रिकॉर्डिंग पर ताराचंद जी सोनी, सिंधगुरु वाला। और रिकॉर्डिंग अच्छी करे, साउंड ही अच्छो चाले। बात आरजी बात होरा तो हाथों ही भारी है। हो गया चार कूद में। और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया है, गंगाशहर नोखा रोड, सिवाई पट्टी धोरा पास। ठिकाणो एड्रेस। ए ऑर्गन माथे बलदेव जी राणा राशीसर वाला। ए पैड माथे भाई प्रेम जी सैन है, नोखे गांव वाला। और झींझा में और होकारा में साथ दिया भाई ए साई जी है जिका भेर जी देखने का। और ढोलक में साथ दिया है सीताराम जी का लड़का भगवान जी पंचारिया। अच्छी बजाओ, चलो ठीक है। आ गुरु कृपा साउंड री रिकॉर्डिंग है भाइयों। मोरी बजाओला ट्रक में, छोटी मोटी गाड़ी में, मोटरसाइकिल माथे ही लगा लिया भले। बैटरी लागोड़ी रहे, बजाया। छोटे की भी कुदको घाल छोड़ दिया, बड़ी बात नो करी। बोले भगत और भगवान की। जय हो। राजा भरतरी के राणी, तकदीर पहली आजमाइश लो, थे कर लो। हाँ। चौपट मोंडी चंदन चौपटे। अरे। बैठा चौपट ढाल। ढाल। पासो बावे राणी पिंगला, आया दो चार। चार। खा मूर्छागत राणी गिर पड़ी। हाँ। दुखी पिंगला नार। अरे। पासो बावे राजा भरतरी, राणी ने चेतो कराय। हाँ। कोडी उठावे राजा भरतरी जद आया 14 और सात। हाँ। उठा तुम्बी वन में चालिया जद आडी फिरी पिंगला नार। नार। अब भिक्षा देऊं म्हारा साहिबा। ओहो। थे पहली वन में मत जाय। हाँ। अब भिक्षा लेर जाओ, थारा गुरुजी कईं कही के बिना भिक्षा आयो। अरे। अब भिक्षा देऊं थाने। हाँ। तो राणी पिंगला कहे, हाँ। राजा, भूख ने इतना कायर होता, हाँ। कि आठ पोर ऊपर करी को काटता नी, 11 एकासणो को करता नी। हाँ। और एक चिमटी चूण कईं हो। हाँ। हूँ 5-4 किलो चूरमो चूर हाथे घाल दूं। ये है जैसी घी रो। जको गुरुजी नहीं जीम्या, थे जीम्या, कईं 5-4 दिन तो होरा गुरुजी। हाँ, सुनो, सुनो। पछे थाने कोई जीमण वाला भेळे मिल जी। मिल जी सा, बस नगर। कह्यो राजा, थारे चूरमो चूर हाथे घाल दूं, पण चोर कने पोटली कोनी। हाँ। काम में घालूं। हाँ। राजा भरतरी कहे, राणी, चिमटी चूण नी तो भूखा हो और भूख मिट गई। आहा। नींद रा पैसा बट लिया। हाँ। और भूख मार ली। नींद कोई लेवे तो बेच दूं। बेच दो। वाह। ई जागणिया री बेचोड़ी है नी नींद। हाँ, बेटा। क्यों? चाय पीवा रे कारण तो जागणी झालां और बिछाणे में कीड़े थोड़ी है। जय हो। पैसा तो बखावटे जावता घरवाला दे या ना दे, नटी सके, कोई विश्वास कोनी। वाह। चाय पीवा रे कारण जागण झालां। इतो विश्वास है कि चाय बीड़े फिर जरूर हाथ भर में। पांच भजन होता ही बीड़ा ट्रकड़ो आई। हाँ, नहीं जणे भाइयों पिछाणे में कीड़े एक री कोनी, हगळा घिरे हूँ ने तैयार है। वाह। रात ने मरोड़े ने को काढे नी रे, जागणिया निकले ने बापड़ा। बापड़ा ही बजे जागणिया। ए कुण है? ए तो जागणिया है बापड़ा। गट्टा माथे बैठा, हाथा ही बैठा बैठा ही कहते पेटे डोल को ऊंचूड़ा जावे जिका ने। का तो कई जमाड़ा। क्यों बांरे माँ बाप कोनी, खाली जमे रह जे। बांरो नाम मिटा दे माँ बाप रो। जय हो। और जागण वाला जाई नी जिकन के ये तो बापड़ा जागणिया। हाँ। तो भाया, बापड़ा हुए टुगड़िया, जिकन गुद्दा हो के। जागणिया ही कोई बापड़ा। हाँ। पण भाषा रो फर्क है बापड़ा। वो भले बाप ही। बाप बायरो है जिको बापड़ो है, पण अठे बाप री जरूरत ही कोनी। हाँ। जागणिया बापड़ा ही बजिया। चाय आवे तो कहे पहली गौतरा ने दो, गौतरा ने। गौतरा टुगड़िया हुए भाई, जिको ने गुद्दा हो के। जय हो। तो वी जागा। हाँ। तुम्बी पकड़े। हाँ। और राणी पिंगला आडी फिरे के पिया, अब भिक्षा ले जाओ। हाँ। और 3.75 किलो चूरमो चूर घाल दूं हाथे। अरे। चिपटी चूणो काई हो। वाह। राजा भरतरी कहे, राणी थारो ही अभिमान मिटा दूं। हाँ, घमंड। आ तुम्बी बाबा री है, हाँ। गोरखनाथ जी री। हाँ। ई तुम्बी में मावे जितो घाल दो। वाह। बाकी बचे तो थे थारो राख लो। जय हो। राणी 3.75 किलो चूरमो चूरे। हाँ। और 1 किलो री तूंबड़ी। हाँ, तूंबड़ी। कार कढार मेली। हाँ। के 1 किलो री तूंबड़ी जे अगर 5 किलो में भरीज गई, हाँ। तो फोड़ जाऊंला, तोड़ जाऊंला, जाओ तो टुकड़ा खाड़ी समुद्र में बगा जाऊंला। बाबा गोरखनाथ री कार है। जय हो। कार रे मों तूंबी मेल दी। हाँ। राणी पिंगला 5 किलो रो चूरमो ऊंधावे तूंबी में। हाँ। तो चूरमो 5 किलो रो जको कुएं में पाणी चिलके, ज्यों चूरमो तले में चिलके। अल्लाह। तूंबी भरीजी कोनी। वाह। कहो बापजी, आ तो थारे भरीजी कोनी। तो के राणी थे कहता नी मावे कोनी। हाँ। अब थाने विश्वास होयो? राणी ने विश्वास हो गयो कि बढ़िया तो कोई सच्चा गुरु रा चेला है। राणी विश्वास कर लियो कि चेला तो कोई हाचे गुरु रा बणिया है। हाँ। अब राणी कहे, राजा, थे वन में जाओ, जी म्हारे आवणे रो काम पड़े तो मने एड्रेस ठिकाणो तो बता दो। अरे, संतां रा कोई एड्रेस ठिकाणा थोड़ी होवे। मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम। बी जागा राजा भरतरी कहे, राणी, हाँ। आवणा चावो, हाँ। तो हूँ थाने एड्रेस ठिकाणो लिखर बताऊं। वाह। बतार जाऊं। हाँ। के जद कदी आवणा चावो, ई राजपाट हूँ, मोह जंजाल हूँ थारो लारो छूट जावे, मन मर जावे, हाँ। तो ओ एड्रेस ठिकाणो बठे आ जाया। हाँ। काई केवे? काई केवे? अरे अमरापुर रे बास करिए राणी खेती, करिए मो तो खेती। अरे बठे गंगा जमना दोनों ही बहना बहती। बठे गंगा रे जमना दोनों ही बहना बहती। आछी कमाई महाराज भरत री तारी, अरे डोकरा ओ ईश्वर रे कारण जोग फकीरी लारी, ओ मालक रे कारण जोग फकीरी लारी। ममता ने मारो रे ममता, मारो रे तृष्णा ने मारो। थाने गावे चंदन दास फकीरी धारो, थाने गावे रे चंदन दास फकीरी धारो। सफल कमाई सा नी दा प म ग र सा, सा रे ग। आछी कमाई महाराज भरत री तारी, हरे जोगरा मेरी, ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी, मालक रे कारण जोग फकीरी धारी, ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी। बोलिए भगत और भगवान की। जय हो। अब राणी पिंगला अरे। भिक्षा देवे। हाँ। और तुम्बी ले राजा भरतरी रवाने हुए। ये है वन में। राणी पिंगला पूछे, एड्रेस ठिकाणो बता जाओ। हाँ। कहो अमरापुर रे बास। हाँ। मारो नाम अमर ही है, वाह। शरीर ही अमर है। हाँ। जठे कठे मिलणी चावे, हाँ। तो बठे गंगा और जमुना बे है। अरे। जठे आ जाए मिल जा। हाँ। अमरापुर रे बास करी है मो खेती। खेती। बठे गंगा जमुना दोनों ही मैना बहती। बहती। अरे ऊबा गुरु गोरखनाथ पुकारे हेला। हेला, हेला। आओ भरत कुमार करो थाने चेला। चेला। अरे राजा धरियो शीश पर गुरु हाथ प्रेम रा रेला। वाह। जाओ भरत कुमार गुरु रा चेला। हाँ। अरे राजा जाओ बनी रे मोय। अरे, अरे। ममता ने मारो। मारो, मारो। गावे चंदन दास असल फकीरी धारो। सफल कमाई महाराज भरतरी थारी। अरे। ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी। अरे। बोलिए भगत और भगवान की जय हो। आभार देवा, आभार।